भाई, कुछ लड़का मन इतना दुष्ट होथे ना, इतना तेज रोड पे बाइक चलाही, जैसे बाइक नहीं, रॉकेट उड़ावत हे। काबर कि एमन डेस्टिनेशन पे नहीं, ऊपर पहुंचना होथे। शायद एमन के पिछवाड़े एक अइसन दुष्ट कीड़ा होथे, जो एमन ला यही बार-बार कहिथे, या तो उड़ो या उड़ा, पर बाइक तेज चला। बेचारा सामने से जो कोई आथे, उही में घुस जाओ। तुम अकेले मत मरो, मरो और सामने वाला लेके मरो। फिर कहीं अगर ये मन निपट गे, तो बहाना देखो, सड़क खराब रहिसे, रास्ता अच्छा नहीं रहिसे, सामने से कोई आ गिस, गड्ढा आ गिस। अरे दोस्त, तुमन खुद गड्ढा हो, हेलमेट तुमन ला पहनना नहीं है, सेफ्टी तुमन ला करना नहीं है, और ब्लेम डालू बेचारा सड़क पे। और कहीं लड़की धोखे से उनके पीछे बैठे गाड़ी पे, तब तो गाड़ी के चलाए के अम्मा बहन है। फिर तो वो इतना तूफानी बन जाही कि पीछे बैठे लड़की भी सोचथे, पता नहीं मैं घर पहुंचूं कि ऊपर पहुंचूं। अरे भाई, सुधर जाओ, तुम सुधर जाओ, नहीं तो डंडा से मार मार के सुधारे जाहू। कम से कम इतना तो सोचो, घर पे माँ बाप तुम्हारा इंतजार करत होही, मोर बेटा आही। बेटा यहाँ मोटरसाइकिल नहीं, हवाई जहाज उड़ावत हे। भाई, तुम्हर मन से सब झन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, कंट्रोल में बाइक चलाओ। आजकल के जितना नया लड़का मन ला कहत हूँ, अपन नहीं तो अपन घर वाले के ख्याल करो।